हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। स्वागत है आपका हमारे श्रेया लोकगीत में। तो दोस्तों, हमारा गीत आपको कैसा लगता है प्लीज़ बताया कीजिए कमेंट करके। और गीत अच्छा लगे तो लाइक कर दीजिएगा और चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। चलिए, सोहर गीत है, शुरू करते हैं और पूरा सुनिएगा दोस्तों, आपको बहुत अच्छा लगेगा। गीत शुरू करते हैं। राम के दुई रे लाला नावा जंगल बीचे जाना मिले हो। राम के दुई रे लाला नावा जंगल बीचे जाना मिले हो। सखिया सीता के नैन के पुतरिया कुसुम ऐसन सुंदर हो। सखिया सीता के आँखी के पुतरिया कुसुम ऐसन सुंदर हो। सीता के नरम जिगरिया त फूल जैसन सुंदर हो। सीता के नरम जिगरिया त फूल जैसन सुंदर हो। ललना हिरनी के जैसे नया नवा जंगल बीचे सिसकेले हो। ललना हिरनी के जैसे नया नवा जंगल बीचे रोवेले हो। लौकुश के मोहनी मूर्तिया त सीता निहारई हो। लौकुश के मोहनी मूर्तिया त सीता निहारई हो। ललना धीरे धीरे पलना झुलावे मन ही मन सोचई हो। ललना धीरे धीरे पलना झुलावे मन ही मन सोचई हो। आजू जे होती अवधपुर महल जगमग होती हो। आजू जे होती अवधपुर महल जगमग होती हो। ललना ससुर जे होते राजा दशरथ मोतिया लुटवते नु हो। ललना ससुर जे होते राजा दशरथ मोतिया लुटवते नु हो। सासू जे होती कौशल्या रानी धन लुटवती नु हो। सासू जे होती कौशल्या रानी धन लुटवती नु हो। ललना फूल के बजती थरियावा निरखी सुख पाई तो। ललना फूल के बजती थरियावा निरखी सुख पाई तो। आजू जो होते लक्ष्मण देवरता बंसिया बजावते नु हो। आजू जो होते लक्ष्मण देवरता बंसिया बजावते नु हो। ललना घर घर बटते बयानावा परम सुख पाई तो। ललना घरे घरे बटते बयानावा परम सुख पाई तो। घर घर से आवती गोतिनिया त पलना झूलवती न हो। घर घर से आवती गोतिनिया त पलना झूलवती न हो। दोलना द्वारे पे बजते बधैया आंगनवा उठत सोहर हो। ललना द्वारे प बजता बधैया आंगनवा उठत सोहर हो। ऋषि वाल्मीकि जी के आश्रम लव कुसुम खेलई हो। ऋषि वाल्मीकि जी के आश्रम लव कुसुम हमरे खेलई हो। ललना धीरे धीरे विद्या पढ़ावे या वेद सिखावई हो। ललना धीरे धीरे विद्या पढ़ावे या वेद सिखावई हो। जे मंगल गावया गाय
के सुनावई हो। जेई मंगल गावे अगाई के सुनावई हो। ललना से हो बैकुंठ के जाई परम सुख पाइनु हो। ललना से हो बैकुंठ के जाई परम सुख पाइनु हो।